नमस्कार दोस्तों। आप लोग देख रहे हैं भोजपुरी हिट न्यूज चैनल, तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दी कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म रहे प्रेम गीत। तो प्रेम गीत के जो कि सिनेमा घर के रिलीज तारीख आप लोग के बीच में आ गई बा। तो जानकारी जाने से पहले आप लोग वीडियो के लाइक कर दी और हमने के चैनल पर नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, काहे कि वीडियो पर बहुत ही कम लाइक आ रहा बा। जी हाँ लोग, तो आप लोग पहले वीडियो के लाइक कर दी, उसके बाद जानकारी फुल्ली आप लोग जान ली। तो आप लोग के बता दी कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म प्रेम गीत आप लोग के बिहार, झारखंड, नेपाल और पंजाब आर में जो कि एक ही साथ रिलीज होने जा रहा बा 5 मार्च के, यानी कल। आज 4 मार्च बा, कल 5 मार्च बा। तो आप लोग के कल देखे के मिली प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म प्रेम गीत फुल्ली जो कि सिनेमा घर में। तो आप लोग के इसी जानकारी के बारे में बताबे के रहे, तो आप लोग के इस जानकारी के बारे में का राय बा, का विचार बा, नीचे कमेंट बॉक्स में जरूर बतलाएं। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।